सिंध जो बदनाम गोबिल्स पीर अली मोहम्मद राशिदी इब्न हयात पंवर। फाशिस्ट हिटलर जो जग बदनाम प्रोपेगेंडिस्ट वज़ीर गोबिल्स जेकॾहिं हिन वक़्तु ज़िंदा हुजे हा त हू ख़ुदि सोशलिज़म जे रोशनी दरख़शंदा हाल ऐं मुस्तक़बिल खे नज़र में रखंदे उन जे ख़िलाफ़ु ग़लति प्रोपेगेंडा कंदे खेसि पंहिंजो ज़मीर ई लानत विझे हा। हू पंहिंजे वक़्त जो अहिड़ो बदनाम प्रोपेगेंडिस्ट हो जो कंहिं बि हक़ीक़त खे ग़लति रंग ॾियणु ऐं उन में कामयाबी हासिलु करण में खेसि सॼी ॼमार का बि रंडक ऐं का बि नाकामी नसीब कान थी। हैरत जो मक़ाम आहे त अॼुकल्ह असांजी सरज़मीन ते बि हिकु अहिड़ो ई गोबिल्स जनम वठी चुको आहे। हिटलर जे गोबिल्स वटि पंहिंजनि शैतानी कारनामनि खे अमली रूप ॾींदे के उसूल ऐं के मता हुआ, पर हिन गोबिल्स वटि को बि उसूल को बि ईमान न आहे। सिंधी में आम चवणी आहे त जेकॾहिं नेकी करणी अथई त चोट चढ़ी कर ऐं जेकॾहिं धूड़ पाइणी अथई त एतिरी पाए जो चहिरो बि सुञाणप में न अचे। बिल्कुलु इन चवणीअ पटांदर सिंध जे गोबिल्स वतन फ़रोशी ऐं अवाम दुश्मनी जी राह में एतिरी त धूड़ पाती आहे जो हाणे संदसि चहिरो बि सुञापजणु मुश्किल आहे। तबक़ाती समाज में मुख़्तलिफ़ तबक़नि जी सोच ऐं फ़िकिर जो हुअणु ऐं उनजो इज़हार करणु त ऐन रवाज़दारी आहे, पर जेकॾहिं को फ़र्द हिकु तबक़े जो महज़ एजेंट ऐं दलाल बणिजी बददियानती खां कमु वठी ग़लति प्रोपेगेंडा करे त उहो फ़र्द हर तरह सां मलामत जे लाइक़ु आहे। अहिड़ो बदनाम शख़्स अॼु जंहिं तबक़े या फ़र्द जे जाइज़ भलाई लाइ कलम खणे पंहिंजो ज़मीर ऐं ईमान विकिणे थो, सुभां उहो उन तबक़े ऐं उन फ़र्द जो बि ज़र ख़रीद ग़ुलाम बणिजंदे वेर में कीअं कंदो, जिन जे ख़िलाफ़ु कल्ह हू सरीहन बेईमानी ते संदरो ॿधी तयारु थियो बीठो। इहे भाड़े जा टटू ऐं किराए जूं टैक्सियूं बिल्कुलु आसानी सां हर आए वेए जी लांग हेठां कमु ॾेई सघनि थियूं। जेसीं ताईं तहक़ीक़ात ऐं छंछाण जो सवाल आहे त सिंध जे गोबिल्स जे ठहिण ऐं संदसि अॾावत में कंहिं बि देसी कारीगर जो हथु न आहे, पर बुनियाद खां वठी छेड़े ताईं इमारत में अंग्रेज़ मेमारनि जी महिनत आहे। अॼु बि हज़ारा मेलनि तां हिननि जे दलाल जो पार्ट अदा कंदे खेसि पंहिंजो ज़मीर मलामत नथो करे। हुनजी वतन फ़रोशी जो किरदारु काफ़ी ॼातल सुञातल आहे, पर हाणे हिन अवाम दुश्मनी ते संदरो ॿधी सोशलिज़म जे ख़िलाफ़ु किफ़्तूं लिखी जेका क़ाबिल मलामत हरकत कई आहे, तंहिंजो फल त खेसि पंहिंजनि आकाउनि ऐं आवाम वटां ज़रूरु पले पवणो आहे। पर उन खां अॻु सोशलिज़म जे मुख़ालिफ़नि में हिन जेका नज़रियाती बददियानती ज़ाहिर कई आहे त सोशलिज़म ऐं फाशिज़म हिकु ई चीज़ आहे, तंहिं मुतलिक़ वज़ाहत सां रोशनी विझणु तमामु ज़रूरी आहे। भाइजे थो त हू पाकिस्तान जे पोहरियत ऐं पीढ़ियल तबक़े खे कंहिं सोचल सम्झल साज़िश तहत गुमराह करण जी ला हासिल कोशिश करे रहियो आहे, छाकाणि त हू ॼाणे थो त फाशिज़म पंहिंजे नज़रियाती ऐं अमली बुराइनि सभु मां जनमु वठंदे ई पंहिंजो मौत पाण मरी वियो ऐं जेके इन वैशाणी फ़िकिर जा जनमदाता हुआ तिन जो अॼु रूए ज़मीन ते किथे बि नालो निशान कोन्हे। ऐं ॿिए तरफ़ सोशलिज़म पंहिंजे हयात आफ़रीन ऐं ज़िंदगी ख़ैज़ फ़िकिर ऐं अमल जी बदौलत हिन धरती जे अध खां वधीक हिसे ते पोरित अवाम जे सदियुनि खां जन्नत जे ख़्वाबनि खे हक़ीक़त जो रूप ॾेई रहियो आहे। उतां जो पोहरत अवाम सदियुनि जी पीड़ा ज़ुल्म, ज़्यादतियुनि, फुरलुट, रंग नस्ल, मज़हबी भेदभाव ऐं ॿियनि ज़ालिमाननि हदबंदियुनि जी लानत खां निजात हासिलु करे चुको आहे। ज़माननि क़िस्मत ऐं नसीब जे फ़रेब में हिकु मख़सूस तबक़े हथां अकीचार पोहरत अवाम सां थींदड़ मनमानियुनि ऐं ॾाढाइनि जो उते अॼु नालो निशान बि कोन्हे। सोशलिज़म जे राज हेठि इंसान जे इन ई मज़मूम ज़हनियत जो पिणु ख़ात्मो आंदो पियो वञे, जंहिं आम इंसानी बिरादरी खां पाण खे मथां ई तस्लीम कराइण लाइ नामालूम मकर ऐं फ़रेब जा केतिरा तरीक़ा कमु आंदा ऐं ढोंग रचाया। मतिलबु त सोशलिज़म असांखे सदियुनि जे जिस्मानी ऐं रूहानी पीड़ाउनि मां कढी आज़ादी, सुख ऐं सलामती जी हसीन फ़िज़ाउनि में साह खणण सां गॾोगॾु इंसान जे ॾींहों ॾींहुं वधीक रोशन मुस्तक़बिल जी पिणु ज़मानत ॾेई छॾी आहे। सोशलिज़म जे ख़िलाफ़ु ही तहमतूं मढ़ियूं वयूं आहिनि। सोशलिज़म जमहूरियत दुश्मन आहे।